भक्तामर प्रणतमौलिमणिप्रभाणां मौद्योतकं दन्तपाप्तमोवितानां सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादावालम्बनं भवजले पततां जनानां यः संस्तुतः सकलवाङ्मयतत्त्वबोधा तद्भुतिभूतिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रैः जगत्रितयचितहरैरुदारैः किलहमवितं प्रथमं जिनेन्द्रं बुद्ध्या विनापि विबुधाचितपादपीठः स्तोतुं समुत्तमतिरविगतत्रपोऽहं बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्ब मन्यकैच्छति जनः सहसा ग्रहीतुं वक्तु गुणान् गुणसमुद्रशशाङ्ककान्तां कास्तेक्षमसुरगुरुप्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकालपौनोदतनक्रचक्रं को वा तरितमुलमम्बुनिधिभुजाभ्यां सोऽहं तथापि तव भक्तिवसन्मुनिः स कस्तुस्तव विगतशक्तिरविप्रभूत प्रीत्यात्मवीरमविचारमृगो मृगेन्द्र नाभ्यन्तिकिं निजशिशो परिपालनाथम् अल्पश्रुतं सुतवतां परिहासदाम तद्भक्तिरेव मुखरीकरुते बलात्मां यत्को किल मदो मधुरं विरौति तच्चाम्रचारुकलिकानिकरैकहेतु तत्संस्तवेन भवसन्ततिसन्निबन्धं पापं शरणात् समुपैति शरीरभाज्रम् आक्रान्तलोकमलिनीलमशेषमांसु सूर्यांशुविनिमिव सर्वमन्धकारं मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेदमारभ्यते तनुदयापि तव प्रभावात् चेतो हरि सति सतां नलिनी दलेषु मुक्ताफलद्युतिमुपैति ननुन्दबिन्दु आस्तां तव स्तवनमस्तसमस्तदोषं तं सङ्कतापि जगतनिर्वृतान् निहन्ति दूरे सहस्रकिरणः कुरुते प्रभैव पद्माकलेषु जलजानिविकासभाञ्जे नाट्यद्भुतं भुवनभूषणभूतनाथ भूतैर्गुणैः विभवन्तमभीष्टवन्त तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा भूत्याश्रितं येनात्मसमं करोति दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयं नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षुः पीत्वा पयःशुचिकरदुतिदुग्धसिन्धुक्षारं जलं जलनिधिरसिन्धुकैच्छेत् येषान्तरागुरुचिभिः परमाणुभिस्त्वं नैरापितं श्रीगुणैकललामभूत तावन्त एव खलु ते प्रणवयपृथिव्यां यत्ते समानमपरं निरूपमस्ति वक्त्रं कवतसुरनरोरगनेत्रहारि निःशेषनिर्जितजगततितयोपमानं बिम्बं कलङ्कमलिनं कौनिशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलास्कल्पं सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणास्त्रिभुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रिता सत्रिजगदीश्वरनाथमेकं कस्तं निवारयति सञ्चरतो यथेष्टं चित्रं किमत्र यदितेति दशाङ्गनाभिरनेतं मनागभिमनोनविकारमार्गं कल्पान्तकालमरुताचलिताचलेन किं मन्द्राद्रिशिखरं चलितं कदाचित् निर्दोर्मवर्तिरपरुजिततैलपूरकस्तं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि गम्यो न जातो मरुताचलिताचलानादिपोत्परस्त्वमस्नाथ जगत्प्रकाश नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्य स्पष्टीकरोषि सहसा युगपजगन्ति नाभोदरोदरनिरुद्धमहाप्रभावा सूर्यातिशाहि महिमासि मुनीन्द्रलोके नित्योदयं दलितमोहमहन्धकारं गम्यो न राहुवदनस्नवारिदानां विभ्राजते तो मुखाब्जमनकल्पक्रान्ति विद्योतय जगत्पूर्वशशाङ्कबिम्बं किं सर्वरेषु शशिना विवस्वता वायुष्मन्मुखेन्दुदलितेषु तमसु नाथ निष्पन्नशाली वनशालिनि जीवलोके कार्यक्रियजलधरे जलभारनम्रै ज्ञानं यथा त्वयि विभाति कृतावकाशं नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजस्पुनः मनुष्यार्थि यथा महत्त्वं नैवं तु काच सकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरेव दृष्ट्वा दृष्टेषु येषु हृदयं त्वयितोऽस्मेति किं वीक्षितेन भवतो भुवि येन नान्य कश्चिन्मनोहृतिनाथ भवान्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रां नान्यासुतं तदुपमं जननी प्रसूता सर्वादिशो ददति भानुसहस्ररश्मै प्राच्यैव दिग्जनन्ति सूर्योदयंशुजालं त्वामामनन्ति मुनयः परमं पुमांसमादित्यवर्णममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जनयन्ति मृत्यु नान्या शिव शिवपदस्य मुनीन्द्रपन्था त्वामावयं विभुमचिन्तमसङ्ख्यमाद्यं ब्राह्मणमीश्वरमनन्तमनङ्गकेतुं योगेश्वरं विदितयोगमनेकमेकं ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्तः बुद्धस्तमेव विबुधाचितबुद्धिबोधात् त्वं शङ्करोऽसि भुवनं त्रयशङ्करत्वात् दातारसि दिशोमार्गविधेर्विधारणात् वक्तं त्वमेव भगवन्पुरुषोत्तमोऽसि तुभ्यां नमः त्रिभुवनातिहराय नाथ तुभ्यां नमः सितितलामलभूषणाय तुभ्यां नमः श्रीजगत्परमेश्वराय तुभ्यां नमः जिनभवोदधिशोषणाय को विस्मयत्र हरिनामगुणैरशेषैतं संश्रितो निर्वकाशतया मुनींस दोषैरुपात विविधाश्रयजातगर्वैः स्वप्नान्तरेऽपि न कदाचिदपेक्षितोऽसि
उश्चैरशोकतरुसंसतमन्मयूखमाभातिरूपमवलम्बतो नितान्तं स्पृष्टो लसत्किरणमस्ततमो वितानां बिम्बं रविरिवपयोदरपार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखाविचित्रे विभ्राजते तव पूकलदोतकान्तम् उद्धच्छशाङ्कशुचिनिर्जरवारिदारमुश्चैष्टतं सुरगिरेरिव शान्तकौबम् छत्रतयं तौ विभाति शशाङ्ककान्तमुश्चैष्टतं स्थगितभानुकरप्रतापम् मुक्ताफलप्रकृतिजालविवृद्धशोभं प्रख्यापय त्रिजगतः परमेश्वरत्वम् उन्नीन्द्रहेमनवपङ्कजपुञ्जकान्ते पल्युशनकमयूखशिखाभिरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्रदत्त पद्मानि तत्र विबुधा परिकल्पयन्ति इत्थं यथा तौ विभूतिरभो जिनेन्द्र धर्मोपदेशनविधौ न तथा परस्य यादक्प्रभादिनकृतप्रतान्तकारा तादकृतो ग्रगणेशविकासिनोऽपि श्चोतन्मदाविलविलोलकपोलमूलमद्ब्रह्मदब्रह्मणादविवृद्धकोपम् ऐरावतापविमुत्ततमापतन्तं द्रष्टाभयं भवतिनो बहुलाश्रितानां भिन्नेव कुम्भगलदुज्ज्वलशोणिताक्तमुक्ताफलप्रकल्पुस्तभूमिभाग बद्धक्रमक्रमगतारिणाधिपोऽपि नाक्रामति क्रमयुगाश्चलसंसृतं ते कल्पान्तकालपौनतुतविहीनकल्पं दावान्वलं ज्वलितमुज्ज्वलमुत्फुल्लिङ्गं विश्वं जगत्संव्यसन्मुखमापतन्तं तत्कीर्तनात्मैवांशुविधामुपैति कुन्ताग्रभिनगजशोणितवारिवाह वेगावतारतरुणातुलयोद्धभीमे युद्धे जयं विजिततद्विजय जयपक्षा तत्पादपङ्कजवनशरणिनो लभन्ते अम्बोनिधोषवितभीषणनक्रचक्रं पाठिनपीठवैदोडुणवाड्वाङ्नौ रङ्गतरङ्गशिखरस्थितयानपात्रां तासं विहाय भवतो सुमनान् भजन्ति उद्धत्तभीषणजलोदरभारभोग्नां शोच्यां दशामुपगताच्युतजीवितासा तत्पादपङ्कजरजुमतदिग्धदेहा मर्त्या भवन्ति मकरध्वजतुल्यरूपा आपादकण्ठमरुसङ्कतवेष्टिताङ्गा गाढम्बरः निकटकोटिनिकृष्टजङ्गा तन्नाममन्त्रमनिशा मनुजा स्मरन्त सद्यः स्वयं विगतबन्धभया भवन्ति मत्तद्रिपेन्द्रमगराजडवनला हि सङ्ग्रामवारिधिमहोदरबन्धनोस्तं तस्यासुनासुमुपयाति वयं वेव यस्तावकं स्वयंमतिमानदीते स्तोत्रं सजं तव जिनेन्द्रगुणैर्निबन्धा भक्ता मया विविधवर्णविचित्रपुष्पां दत्ते जनो ययकण्ठगतामजृशं तं मानतुङ्गमवसा समुपैति लक्ष्मीम्।